राजा घोड़े रे माथे असवार होया। अरे। नदी रे कने कने वेन आगे जाती, हमने देखो आ लूणी नदी सोड़ी वे, कटी कटी न कटी कटी होकड़ी है। हाँ भाई। तो जटे नदी सोड़ी ही, उठे देख्या, राजा देख्यो अठे पाणी कम वेला। हाँ। क्योंकि नदी सोड़ी है, हाँ। सोड़ी है जने घणो पाणी है कोनी। हाँ। पीछे पीछे झाड़का न हमें दिख्या। हाँ। राजा भगवान रो नाम ले, परमात्मा रो नाम ले, एन घोड़े ने उण पाणी में उतारियो। हाँ। घोड़े ने पाणी में उतारियो, होले होले राजा उण नदी ने पार कर ढूका। अब नदी ने पार कर होमली तीर गया पर। होमली तीर गया, रात होगी माथे, रात पण ढूकी। राजा देखियो भाई अठे कोई गांव है और गांव रे में जान कटे रात को। अरे। पूछो भाई कटे कोई रात राखतो वे, भाड़े हाटे राखतो वे तो भाड़े हाटे रो। हाँ। भाड़ो घणो ही देवो। हाँ। पण रात तो आपणे रहणो पड़ी। हाँ। उण गांव रे में सरावां री व्यवस्था ही कि एक जगह भाड़े ही कोई मिनख राखता। हाँ। उण गांव रे में प्रवेश हुआ ने एक बूढ़ो आदमी मिलियो। अरे। बुने कह्यो, बाबा, आपरे इण गांव रे में कोई मारे रात रहणो कोई व्यवस्था है? हाँ। उठे राजा आपरो परिचय नी दियो। हाँ। राजा खुद नी कह्यो कि मैं राजा वीर विक्रमादित्य हूँ। अरे। राजा तो आ ईज कह्यो कि भाई, मैं आपरे गांव रे में रात रहणो चाहूँ। हाँ। कोई मने राखतो वे तो भाड़ो ले तो मैं भाड़ो देवण वास्ते तैयार हूँ। उण बूढ़े आदमी कह्यो, हाँ। आप रात रहणो है तो मारे गांव रे में सराव घणी है, मारे गांव रे में सराव घणी है, मैं उठे रात थोने राख देऊँ। हाँ। वो एक गांव रे में सरा ही, उठे लेने गयो, वा सरा बंद पड़ी। हाँ। तो दूजोड़ी सरा माथे गया, उणे मालिक ने पूछ्यो, भाई, अठे रात रहणो है, इण आदमी रे रात पर रात बासो लेणो है, हाँ। ते राख दो। उण सरा री मालिक ही जकी एक बुढ़िया ही, हाँ। एक बुढ़िया उण सरा री मालिक ही। हाँ। उण बुढ़िया कह्यो, सरा में राखो क्या, रात राख द्यां। हाँ। पण भाड़ो लागी। राजा कह्यो, भाई, भाड़े हाटे राखो तो भले मारे कहूँ सही जे। हाँ। मैं भाड़ो दे दूँ, भाड़ो कितो वे थोड़ो बोलो। हाँ। उण बुढ़िया कह्यो, रात भर रो मैं एक मोहर लेऊँ। ओहो। अबे उण बुढ़िया आदमी कह्यो, रे बुढ़िया, थारी अकल ठिकोणे है? हाँ। एक मोहर मांगे रात भर रहणे री। हाँ। इतो तो भाड़ो ही कोनी। हाँ। एन तू रात भर रहणे री एक मोहर मांगे कीकर? अरे। बुढ़िया कहे, तो थोड़ी कम दे जरूर। आ मोहर रो तो आधो वे कोनी। हाँ। थने एक आनो दे देऊं और एक आने रात भर इण आदमी ने रात राखो। हाँ। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, मोहर मांगे तो कई कोनी, मैं दे देऊं। हाँ। वो बूढ़ो आदमी राजा रे होमे जोवे, राजा ओळखी जा कोनी उठे बहु। हाँ। कि भाई राजा वीर विक्रमादित्य इण बात रो मने ठा को। हाँ। अगर राजा रो ठा पड़ जावे तो पगे पड़ जावे। अरे। लेकिन राजा रो कने ठा हो कोनी। हाँ। राजा कह्यो, भाई, इण औरत ने पैसों री जरूरत है, पर आप जरूरत रे हिसाब हूँ मांग्यो है, हाँ। तो मैं इने एक मोहर दे दूँ कई। हाँ। तो वो बूढ़ो आदमी तो उठूं गयो परो। हाँ। वा बुढ़िया उण राजा ने, अरे। राजा वीर विक्रमादित्य ने आप उण सरा रे मों लेन गई। हाँ। सरा रे मों ले गई और एक पलंग माथे बहुत ही अच्छो कोई गादी आदि बसाई और बहुत ही अच्छी होवण री व्यवस्था करी। व्यवस्था करन राजा ने कह्यो, आप अठे हो जाओ, हाँ। मैं तुम्हारे घरे जाऊँ। ज्यों ही बा बुढ़िया रवाना हुई, उण समय रे मों राजा रे होमे देख्यो नी, बुढ़िया ने लागो कोई है तो कोई भलो घर रो। हाँ। इयो कोई राजा वे जे लागे, राजा रो राजकुमार वे जे लागे। हाँ। आदमी कोटा कोणी है, पूछो तो परो। हाँ। अगर कोई भूखो आदमी आ जावे, हाँ। तो उणे भोजन भी तो कराणो पड़े। अरे। उण बुढ़िया मुड़न कह्यो, आप रोटी बीजी? कह्यो, माँ जी, रोटी बीजी तो जीमणी जे, रोटी कठे? हाँ। बुढ़िया कहे, तो मैं थारे वास्ते खाणो बणा लेता हूँ। हाँ। आप मने अडीको। बुढ़िया आपरे घरे गई, घरे जान बुढ़िया रे एक बहू ही। हाँ। और एक वो बेटो। अरे। बहू ने कह्यो, बहू, खाणो बणा। हाँ। अरे। के बेटी, तू खाणो बणा, सरा रे मों एक आदमी रुकियो है। हाँ। और दिखण में मने कोई मोटे घर रो मिनख लागे, लेकिन वो भूखो है। हाँ। आपणे भाड़े रे मों, अरे। वे एक मोहर दे, हाँ। तो कम कम आप भोजन तो उणे करा सको। हाँ। तो बा उण बुढ़िया री बींदणी वा बैठी हुई और बहुत ही अच्छो भोजन बणायो। सावळ बणाया, गंवां रा फलका बणाया और अच्छो अच्छो हाग बणायो। बणान वो थाळ बणान बुढ़िया ने दे दियो। अरे। बुढ़िया उण थाळ ने लेन रवाने हुई। ठेठ सीधी उण सराय रे में गई। अरे। सराय रे में जा एन राजा हूता, राजा ने हेलो कियो और राजा ने भोजन करा दियो। हाँ। राजा बहुत अच्छे तरह हूँ भोजन कर, राजा तो आप हू गया, एन बा बुढ़िया उठूं आपरे घरे गई। अरे। राजा ने पहर भोम रे में जाया तो एक रात उणने नींद नी आवे। हाँ। तो राजा ने रात रा नींद नी आवे। हाँ। राजा एकर तो आंखों मीसे, एकर खोले, एन आपरी रात काटे। हाँ। मन रे में विचार देखे, उण ब्राह्मण रे पुत ने कदी मैं जीवन दान दूं, कदी मैं जीवतो करूं, अरे। जद मने नेसो वे। हाँ। नी तो मने कोई बात रो नेसो वे नी। हाँ। वा भाई, रात रा 12 बजे री टाइम ही। अरे। राजा री जो आंख भेळी होण ढूकी, बारे एक कोई औरत रोवती। हाँ। जोरदार रोवती री आवाज आई, आपस में एक जणी तो बोली राखे ने एक जणी रोवे। हाँ। राजा देख्यो रे, रात रा 12 बजे ने रोवे कुण? अरे। राजा आपरो शस्त्र लिया हाथ में, झट दे तण बैठा होया। हाँ। बैठा होया, सीधा बारे आया। अरे। झट नूं बा आवाज आवती रोवण री। उण आवाज रे सारे सारे उणने राजा पूग गया। हाँ। और उणीज बुढ़िया रे घरे, जकी बुढ़िया राजा ने भोजन करायो, हाँ। उणीज बुढ़िया रे घरे पूग गया राजा। हाँ। खिड़की रे मोंकर में देख्यो दीवे रो सोंदणो, और एक जणी तो रोवे, एक जणी के थूं बोली रे, एकर माँ रोवे ने एकर बा माँ री बुआरी रोवे। हाँ। राजा दरवाजो खोल सीधा उण घर रे मों गया रा। हाँ। कह्यो, माजिया रोवो क्यों? और रोणे रो कऊं कारण? हाँ। माजिया उण आदमी ने देख्यो ने कह्यो, अरे, थूं अठे, थूं मुसाफिर है, थूं बहती होण है, थने इण बात रो कऊं लेणो देणो? हाँ। थूं थारे रात पर रोकन देनू के थारे रस्ते जाजे। हाँ। मैं रोवां तो म्हारे कर्म हूँ रोवां। ओहो। म्हारा एड़ा ही कर्म मोड़ा, अरे। एड़ा ही म्हारा भाग्य है। हाँ। इण वास्ते मैं रोवां, बाकी रोवे कुण? हाँ। रोणो कोई होरो थोड़ी है। अरे। मो आंतरा बळे मो। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य ने न तो उण बुढ़िया ओळख्या और न उण बुढ़िया री बुआरी ओळखी। हाँ। राजा ने तो भाई ओळख्या नी। राजा बण बुढ़िया ने कह्यो, माँ, आपरे कऊं दुख है? हाँ। आप क्या वास्ते रो? कह्यो, मैं थने की कहन करूं कईं? हाँ। थने कहणे हूँ म्हारे कोई दुख रो निवारण चाहिए। हाँ। तो के माँ, मने बात करो, बात करो जणो मने ठा पड़ी। हाँ। उण माजिया कह्यो, म्हारे एक बेटो है। हाँ। बेटो है, उणने परणायो ने 5 साल हुआ। अरे। 5 साल ब्याव करन वो बाहर धंधे गयो। हाँ। इण नगरी हूँ एक 20-25 कोस माथे एक नगरी है। हाँ। उण नगरी रो नाम है स्वर्ण नगरी। अरे। स्वर्ण नगरी रे में नौकरी करने वास्ते गयो और हाल तक वो पासो नी आयो। हाँ। माऊं लारे जाइए नी और मैं जाऊं जठे मने लादे नी। 5 सालों वो पासो आयो नी। आ म्हारे बींदणी बहुत बड़ी दुखी और म्हारे बेटे रे घरे नी आयो जणो मैं भी बहुत बड़ी दुखी। हाँ। मैं दुखी हूँ, रात और दिन म्हारे उण बेटे री अडीक रे में रोऊं, कईं करूं। हाँ। राजा कहे, होश नी करना। हाँ। थारे बेटे ने मैं घरे ले आऊं। ओहो। थारे बेटे ने घरे ले आऊं और ठेठ घरे भेज दूं। ओहो। मैं जाऊं जू। हाँ। बुढ़िया मन में विचार करे रे, थूं कईं घरे भेज। हाँ। थूं तो फिरतो फिरतो आयो है, रात थने मैं राखी अठे, एन थूं भेज कऊं घरे। हाँ। राजा मन में विचार देखे रे, बुढ़िया ने विश्वास तो भाई कोनी। बुढ़िया ने कह्यो, आपने रोटी जिमाओ भळे। हाँ। राते जिम गयो और एकर हमें भळे जिमा दो और थारे बेटे ने मैं ठेठ घरे पुगाई दूं। हाँ। वा भाई, उठूं राजा आपरो घोड़ो लियो है, खाणो बीजो खादो, खाणो खा एन आप घोड़े रे माथे असवार होया, घोड़े माथे असवार हो एन राजा उठूं रवाना हो गया। ओहो। बेतो, बेतो, बेतो बहुत दूर एक नगरी आई। हाँ भाई। है, उण नगरी रे में राजा प्रवेश हो गया। अरे। ज्यों ही उण नगरी रे में प्रवेश हुआ, हाँ भाई। है, उण नगरी रे में फिरे, भाई, राजा रे तो कितना काम आए, एक तो उण ब्राह्मण ने बेटे ने जीवतो करणो, और दूसरो काम भळे हो गयो। उण बुढ़िया रे बेटे ने घरे लावणो। उणी नगरी में पूगा। राजा उण नगरी में एक दिन निकालियो, दो दिन निकालिया, तीन दिन निकालिया, चार दिन निकालिया। फिरतो फिरतो राज दरबार तक राजा पूग्या। उण नगरी रे जका राजा हा नी, राजा बहुत ही बड़ा दानी राजा। राजा रो नेम केड़ो, दिन उगते ही 1.25 मण, 1.25 मण होनो दान करता। एड़ो अच्छो उण राजा रो नेम। अरे। उणी नगरी रे मां राजा विक्रम पूगा, एन जको उण बुढ़िया रो लड़को हो नी, उण लड़के रे हाथे राजा री मुलाकात होगी, भेंटणा होगी। तो राजा उण लड़के ने पूछ्यो, भाई, आप कुण हो और कठों आया हो? कह्यो, मैं तो फलाणी फलाणी नगरी रो हूँ और मैं मारे बाप रे एक ही बेटो हूँ, मारे बाप बैठोड़ा है कोनी। अठे मैं नौकरी वास्ते आयो, 12 महीना मैं नौकरी करी, मैं राजा रे कने नौकरी करूँ। राजा बहुत ही अच्छा दानी राजा है। 12 महीना नौकरी करी जणो मैं राजा ने कह्यो, मारे जाणो हमें घरे। तो राजा मने मना कर दियो। कह्यो, पहला तो थारे जैड़ो आदमी ला और थारी जगह उण आदमी ने मने हूंप, पछे तू अठो घरे जा सके। तो मारे जैड़ो आदमी मने मिलियो ही नी, एन राजा छुट्टी मने दे दी। तो राजा विक्रम पूछ्यो, भाई थारो ब्याह, बीजो ब्याह होयो ने 5 बर होया है। ऐलान दिया, ऐलान हागे मिल गया। राजा कहे, ओ हो हो, कठे ही जोवता न कठे ही लादा, मैं तो आपने ही खोजतो। आप यूं करो, आपरी पत्नी और आपरी जकी माँ आपरे इंतजार में बैठी है, आप जाओ रा, थोरी जगह मने नियुक्त कर दो। थोरी जगह मैं रह जाऊं और आप जा सको, आ थोरे वास्ते छुट्टी। तो उण आदमी कह्यो, मैं आपने मारी जगह राखूं तो राजा हूँ बात करनी पड़ी। उण दानी राजा कने जा हाथ जोड़न कह्यो, राजा विक्रम में आंगली करी, कह्यो, भाई, मारी जगह राजन ए हमें नियुक्त करूँ। मारे ज भाई है और मारे गांव आया मने लेवण वास्ते। तो अने तो मैं अठे राखूं और मैं जाऊं मारे घरे। तो राजा रे तो कहूँ सहीजे हो, नौकर सहीजे हो। राजा कहे, हुआ भाई, थारे घरे जाणो है तो 5 बर होया, तू घरे जा सके। मने तो थारे जैड़ो नौकर थे दे दियो, हुआ रेडी, मने कोई बात रो होश है कोनी। हुआ भाई, वो भाई तो आपरे घरे गयो रो, बुढ़िया उण आपरे बेटे ने देख घणी राजी हुई, पत्नी आपरे पति ने देख राजी हुई और मन में होस्यो, वो ही आदमी जिने आपे भोजन करायो, उणी जिने मेल्यो है। आपरे बेटे ने पूछ्यो बुढ़िया के बेटा, थारी छुट्टी कण कराई और तू घरे आयो कीकर? कह्यो, मारी छुट्टी तो एड़ो एड़ो आदमी हो और उण मने कह्यो मैं थारी जगह नियुक्त हो जाऊं, मारी जगह उन्हें नियुक्त करियो, मैं घरे आयो। बुढ़िया कह्यो, वो आमणे अठो ज गयो है, आमणे अठे भोजन कियो और रात भर सरारे में रात रुकियो है, एक मोर मने भाड़े री दीनी। अरे। कह्यो, अरे माँ, उण आदमी कनु थे एक मोर भाड़े री दीनी, बहुत ही गलत काम कियो। हाँ। उण आदमी ने तो एक री दो मोर पासी दो। हाँ। उन्हें अपने लेणी दी। हाँ। अरे वो अपने लिए तो जिंदगी दाव माथे लगा दी, हमें उण राजा रे धके नौकरी करे, तो मैं तो 5 साल हूँ सूट ना आयो, अन वो हमें कदी सूटी? कदी पासो नी सूटे। हाँ। उन्नी मोर लेणी नी सी। बुढ़िया ने घणो ही पछतावो होयो, पण हमें कर कईं सके, वो आदमी ने ओळखे नी, और वो आदमी तो उण दानी राजा रे आगे नौकर बण्योड़ो। हाँ। राजा वीर विक्रमादित्य। हाँ भाई। अब देखो, रात भर ढोलिये रे पोरो राखे है, राजा हुता मौज करे। सुबह 4 बजे वे दानी राजा उठे। हाँ। 4 बजे उठ सीधा बारे जको मोदी री दुकान में जावे, उठे बढ़िया बढ़िया अच्छा अच्छा मसाला ले, अच्छा अच्छा मसाला ले और मसाला लेने आपरे शरीर माथे पूरा मसाला रगड़े। हाँ। शरीर माथे पूरो मसालो रगड़, पसे उण नगरी हूँ एक बारे कोठे, हाँ। एक कोई मंदिर हो, अरे। देवी रो। हाँ। उण देवी रे मंदिर रे में जा, एन हाथ जोड़ उठे खड़ा हो जावे। हाँ। एक मोटो कड़ाव, हाँ। जिने मो तेल उकळे 12 मण। हाँ। 12 मण तेल उकळे, ओ राजा रे मसालो पूरो शरीर रे माथे लपटावड़ो ही वे, जिण समय रे मो तेल उकळे, उण समय रे मो राजा उण तेल रे मोय कूद जावे। हाँ। पूरा तेल रे मो भूंजीजे। हाँ। पसे वो तेल रे राजा ऊपर आवे, हाँ। उण समय रे मो बा देवी रो मंदिर हो, मंदिर रे मो मोटी मूर्ति। उण मूर्ति रे मों देवी आप प्रगट वे। देवी प्रगट हो एन राजा ने उण तेल ऊं बारे ले, बारे लेन पूरा आपरो भक्षण करे। खा जावे। खान हाडकियों हाडकियों लारे बसे। बे हाडकियों हाडकियों लारे बसे, पसे कांई करे, उण हाडकियों ने भेळी कर देवी लावे एक अमी रो कूपो, अमृत रो। अने उण हाडकियों ने भेळी कियोड़ी है नी, उण हाडकियों रे माथे अमी रो कूपे रो छिड़काव करे। उण समय रे मों पाछो उण हाडकियों रे माथे मांस तैयार वे, जेड़ा राजा दानी हा नी, वेड़ा वेड़ा राजा बण जावे। जेड़ा जेड़ा राजा बण जावे, और राजा रोज रो नेम। एन पसे देवी के, मांगो राजा, मांगो जको ई दूं। तो राजा के मने 1.25 मण होनो सीजे। उणने देवी रे कने अक्षय झोली वे, अक्षय झोली रे मों हाथ घाल एन 1.25 मण होनो राजा ने दे दे। राजा 1.25 मण होने लेन आवे और घरे लान उण बाद रे मों आप जरूरतमंद वे, ब्राह्मण वे, कोई मांगण वाळो वे, उणने वो 1.25 मण होनो दन ऊगण पहला ही दान कर दे। इयों करते करते एक दिन होया, एक दिन राजा वीर विक्रमादित्य राजा रे लारे लारे गया और ओ पूरो पूरो है जको मटेरियल देखन आया। अरे। जणो राजा वीर विक्रमादित्य ने ठा पड़्यो, ओ हो हो, ओ तो ओ मेटल है। हाँ भाई। एन एक दान देवण सारू राजा आपरे शरीर री पूरी बलि दे रिया है। हाँ। पछे देवी जीवता करे, पछे दान दे। हाँ। बहुत ही गलत काम है। अरे। तो एक दिन राजा वीर विक्रमादित्य कांई कीनो, राजा ने, हाँ, भोजन रे में नींद री दवा मिला दी। ओहो। एड़ो कोई रसायन मिला दियो, उण रसायन ऊं राजा 12 घंटों तक जागे ही नी। हाँ। अब देखो, राजा ने भोजन रे मों जिमा दिया, राजा आप है जको गहरी नींद रे मों हू गया। हाँ। रोज तो 4 बजे जाग जावे, हाँ। जाग ने हिनान करन जाता रहे। हाँ। उण दिन राजा जागे ही नी। ओहो। राजा वीर विक्रमादित्य 4 बजे आप हिनान कियो, हिनान कर सीधा उण मोदी री दुकान गया। ओहो। उण मोदी री दुकान जा, मोदी री दुकान जान जित्ता मसाला राजा लेता हा नी, उण डबल मसाला लिया। घणा हारा मसाला लिया, मसाला ले एन आपरे पूरे शरीर माथे पूरो मसालो ही मसालो लगा दियो। लगान सीधा उण देवी रे मंदिर आगे गया परा। देवी रे मंदिर रे आगे जा एन देवी ने प्रणाम किया, मूर्ति देखी, सब चीज देख, अन वो तेल उकळ्यो, बराबर तेल उकळ्यो, अन दे राजा उण तेल रे मों। राजा वीर विक्रमादित्य उण तेल रे मों कूदिया, देवी उण मूर्ति रे मों प्रगट हुई और राजा ने उण तेल रे मों बारे काढ़िया अन राजा रो भक्षण कर दियो। भक्षण कर हाडकियों हाडकियों री, बाकी तो कांई वस्यो कोनी रो, बा देवी है खायगी। हाडकियों हाडकियों री, देवी ने उणने बहुत ही अच्छो टेस्ट आयो, क्यों मसालो घणो लागोड़ो। हुआ भाई, अब देखो, जिण समय रे मों राजा ने बे हाडकियों राजा री भेळी करी, राजा वीर विक्रमादित्य री हाडकियों बीजी भेळी कर एन देवी अमी रो कोपो लायो। अमी रो कोपो लान उण हाडकियों रे माथे छिड़काव कियो। उण समय रे मों राजा वीर विक्रमादित्य पासा बैठा हो गया। पासा जिंदा हो गया। अरे। जिंदा होया उण समय रे मों देवी बहुत ही बड़ी खुश होड़ी उण दिन। क्यों मसालो घणो लगावड़ो और देवी री भूख भागी और बहुत अच्छो टेस्ट आयो। देवी कह्यो, राजन, आज मांगो जको ई मैं आपने दे दूं। अरे। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, भाई, आज हमें सांस आवड़ो, आज सूको क्यों? आज आपे सूक गया तो पछे सूको पूठी तो 84 है। पछे आपने देवी कदी कोई चीज नहीं दे। अरे। तो राजा देवी ने कह्यो, देवी, पहला मने वसन दो। अगर मने कांई मारे मुंडे रे मांगे देता वो, तो मने दो वसन। वसन दो, तो पछे मैं मांगूं, पहला मैं मांगूं। देवी कहे, जा थोने वसन दियो, आज तो मांगो नी, जको ई मैं आपने दे दूं। कहे, देवी, एक बार भले विचार कर लीजो। देवी ने ठा हो राजा कहूँ मांगे, रोज मांगे जकी चीज आज ही मांगी, थोड़ा हलो होनो मांगी, दे दो और कांई। कहो, देवी, अगर वसन में हारता नहीं वो और वसनों माथे पूरा पार वो, मारे मुंडे री मांगी उड़ी चीज देता वो, तो मैं आपरी आ अक्षय झोली मांगूं। ओहो। जिण झोली में रोज 1.25 मण होनो आप दिया करो। आ झोली म्हने दो। अरे। देवी कहे, अरे आज यूं कीकर है? झोली है जो कीं री मांगी? देवी कहे, लो आ झोली। वा भाई देवी कनूं झोली ली री। और मने सहीजे अमी रो कूपो, जिणूं मरियोड़े ने थे जीवता करो। देवी कहे, अरे आज तो वा वस्तु मांगे जकी एक मनुष्य मांगे ही नी। आ चीज मांगे कि है तो कोई देवता के, बाकी तो कुण मांगे? देवी वो अमी रो कूपो ही दे दियो। अरे। अमी रो कूपो दे दियो, अक्षय झोली दे दी और राजा कह्यो, देवी, एक भळे आज रे बाद में इण मूर्ति रे मों, इण मंदिर रे मों थे नी रोला। अठूं थे थोरे सदा सदा वास्ते जाता रो। देवी कह्यो, थारा म्हारा वसन है, मैं आज रे बाद में अठे रूं आप नी। मैं सदा सदा वास्ते बाहर जाती रहूं। वा भाई, देवी तो उठूं बा निकल गया। राजा वीर विक्रमादित्य अक्षय झोली ली री, अमी रो कूपो ले लियो और बो वादी बळे हो, तेल उकळे हो, तेल ढोळ दियो, कड़ा ऊंधो मार दियो, नीचे पाया आ भाटा बे फेंक दिया, उण जगह हैंग आसी भों कर पासा राजा रे दरबार में आया गया। जई उण दरबार में आया, जेड़े दन उग गयो और राजा झट दे तो बैठा होया। कह्या बे दानी राजा। बैठा हो, कह्यो रे आज यूं कीकर होयो? और म्हारे माथे इती आज निंद्रा कीकर पड़ी? यूं नी जाणे राते मने एड़ो नींद आलो रसायन खणावड़ो। पण राजा ने इण बात रो ठा कोनी। राजा वीर विक्रमादित्य आप आपरी जगह, नौकर री जगह ऊभा। पगों रे माथे हाथ रे मों शस्त्र लियोड़ा। वा भाई, राजा बैठा होया झट दे तोणी, दानी राजा, और फटाफट हिनान कियो, सीधा उण मोदी री दुकान गया। कह्यो मसालो देख, मसालो तो राजा आज तो पहला थे लेन गया। कह्यो यार मैं तो आयो ही कोनी, लेगो कुण? थारे पांत रो है, काले दियो थे, आज मैं जागो कोनी। उण देखियो हो सके भाई काले दियो या आज राजा नी जागा भाई। राजा ने दियो मसालो। राजा आपरे शरीर माथे मसालो लगायो। ठेठ गया तो कड़ा वो हाई नी। कड़ा ऊंधो मारोड़ो। बे भाटा हैंग बिखर दिया। पूरी सफाई करोड़ी। अन मंदिर में तो मूर्ति ही नी। राजा कह्यो रे आ कीकर हो सके? आज ही म्हारे मोड़ो होयो न आज ही देवी अण मंदिर में है ही नी। और मैं जान दान कांई करूं? राजा मन रे में बड़ा भारी उदास होया। जमीन हमें जोता जोता होले होले राजा जावे। विसार देखे रे एड़ी तो म्हारे में कदी हुई नी। मैं पगे जोतो तो कदी गयो ही नी। आयो तो मैं 1.25 मण होनो लेन गयो, लेकिन आज मैं दान करूं को? राजा बोला बोला दरबार में गया, आपरे आसन रे माथे बोला बोला बैठा नीसा जोवे। उण समय रे मों राजा वीर विक्रमादित्य एक नौकर आ उठने का तो कह्यो, महाराज, आप उदास के वास्ते हो? आपरे मुंडे माथे मने आ उदासीनता लागे। आपरे मन रे मों कोई दुख है, चिंता है, आपरी चिंता जाहिर करो, हो सके तो मैं आपरी चिंता रो निवारण भी कर सकूं। दानी राजा कह्यो, रे नौकर, थूं म्हारी चिंता ने कऊं निवारण करे? म्हारी चिंता कोई थूं नौकरों थोड़ी निवारण वे। कह्यो, राजा तो कुण कर सके? मैं तो, आप मने बात करो तो मैं कर देऊं। अरे। राजा कहे, थूं कोई वीर विक्रमादित्य को है नी, जको म्हारे चिंता रो तो निवारण कर देई। तो बे तो राजा वीर विक्रमादित्य हा, एक नौकर रूप में हा। कह्यो, महाराज, थे भले आ ई समझ लो, मने राजा वीर विक्रमादित्य समझ लो। पण दानी राजा कह्यो, समझणे में होणे में फर्क है। राजा विक्रमादित्य री खोड़ खोड़ावणे कांई नी वे। राजा वीर विक्रमादित्य थोने ठा है, बे पर दुख भंजन है। बीजे रो दुख बे काट दे। बो राजा री होड़ नी वे, बोरो तो नाम ही आप लो न बोरी खोड़ खोड़ाओ तो आपने पाप लागी। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, आप बात करो, मैं आपरे समस्या रो समाधान कर दूं। मैं राजा विक्रमादित्य हूँ। आ बात करी, राजा रे मुंडे हमें जोयो, पण नौकर नौकर करता रोज मुंडे हमें जोवे, पण राजा विक्रमादित्य वे जे लागे नी, करे कांई? कह्यो, महाराज, आप होस मत करो। आप रोज उण देवी रे मंदिर धके जाओ, उकळते तेल रे मां पड़ो, पछे देवी थोने खा जावे, पछे थोने वरदान दे, पछे थे होनो लान दान में दो। बहुत बड़ो दुख। देखो बा पूरी कहानी हुणाई। आ चीज मैं देख ली, इण वास्ते मैं आज देवी कनूं अक्षय झोली आप लेन आयो रो। आ अक्षय झोली थोने दूं। ओहो। आप 1.25 मण दान करो तो 1.25 मण ही करजो, कदी ज्यादा लालच मत करजो। हाँ। और आ झोली में थोरे कदी धनमाल खूटे ही नहीं। हाँ भाई। मैं देवी री कनूं आ झोली आप लेन आयो रो, आ थोरे। हाँ। और ओ अमीरो कूपो है जको जरूरत है म्हारे। हाँ। इने लेन जाऊं मैं। ओहो। एन दानी राजा बैठा होया सीधा राजा वीर विक्रमादित्य रा पग झाल दिया। हाँ। पग झालिया, आंख्यां रे मां पाणी पड़े, झुर झुर रोवे। राजा वीर विक्रमादित्य नौकर रूप में आ उण दानी राजा ने उठा गले लगाया, कह्यो, राजन, आप कोई तरह होश मत करो। हाँ भाई। और दानी राजा विक्रमादित्य ने कहे, महाराज, मैं आपरो भूल में कोई अपमान कर दियो, म्हारे कोई बोलण में सूक रह गयो, तो आप मने बालक समझन माफ कर दो। हाँ। राजा वीर विक्रमादित्य के कोई भूल नहीं करी, आप कोई गलत शब्द नहीं कह्यो, आप आपरे राज करो, कोई होश नहीं। हाँ। और मने तो आपरे कने आणो जरूरी हो, अरे। क्योंकि आपरे जको नौकर हो, हाँ। वो नौकर लारे उणी पत्नी और उणी बूढ़ी माँ दुख देखती। हाँ। और नौकर ने छुड़ावणो जरूरी हो, इण वास्ते मैं आपरे नौकरी लागो। हाँ। कहे, अरे आप तो धन्य हो, आप तो बहुत ही बड़ा महान राजा हो। हाँ। अब देखो राजा वीर विक्रमादित्य, हाँ। उठूं आपरो घोड़ो लियो, घोड़ो लेन रवाना हो गया। हाँ। मान सम्मान रे हाथे उठूं राजा वीर विक्रमादित्य ने रवाना किया, एन सीधा उठे जको जठे ब्राह्मण ने घरे सेनापति उण मृत शरीर री रखवाली करया और ब्राह्मण वेदियों री सहायता उण शरीर ने हावळ मेल्यो नी, हाँ। उण जगह पूग गया। जठे देखो बींद राजा परणीजने जावतो और बरात रे में दूल्हो खत्म होयो। हाँ। उण जगह राजा पूग गया, हाँ। राजा वीर विक्रमादित्य। सेनापति ने कह्यो, ए सेनापति, अण ब्राह्मण नो बेटो जको मृत शरीर है, हाँ भाई। उण मृत शरीर ने बारे लाओ और मैं सरजीवन करने वास्ते अमृत लेन आयो, हाँ। अमीरो कूपो लेन आयो। हाँ भाई। तो ब्राह्मण देवता मन रे मों घणा राजी हुया, कह्यो भाई राजा कई महीना पे अडीको और फिर भी राजा पासा आया और अण समस्या रो हल लेन आया। हाँ। तो वा वेदियों री सहायता हूँ लाश मोय मेलुड़ी। हाँ। उण मृत शरीर ने ला एन राजा रे हामे राख दियो। हाँ। राजा उण शरीर रे माथे अमृत रो छिड़काव कियो, उण समय में वो लड़को बैठो। ओहो। लड़को बैठो होयो ने गांव रे मां तो जय जयकार होगी। हाँ। कह्यो, ए है कुण? के राजा वीर विक्रमादित्य, राजा वीर विक्रमादित्य। हाँ। कह्यो, अरे, अण लड़के ने जीवता कर दिया। बिल्कुल, लड़के ने जीवता कर दिया। हाँ। धन्य है राजा, धन्य है आपरी अण मानता ने, धन्य है आपरी करणी ने। हाँ। आप तो बहुत ही बड़ा अच्छा राजा हो। अरे। और वाकई में ही आप ही पर दुख भंजन राजा हो। हाँ। तो विधाता जका लेख लिखिया, उण लेख लिखिया, लेख माथे खत्म तो वो हो गयो, लेकिन राजा आपरे सामर्थ्य हूँ, आपरी तपस्या हूँ और आपरे उण कार्य रे माथे मजबूत रिया और उण लड़के ने पासो जीवन दान दे दियो। उण लड़के ने जीवन दान दे एन राजा आपरे नगरी रे में प्रवेश हुआ। हाँ। अब नगरी रे में राजा ने वदान घरे लिया, हाँ। क्योंकि खासा दिन बाहर रह गया राजा। हाँ। राजा ने वदा, ढोल नगारा शहनाइयों बजा, एन राजा ने वदान दरबार में लिया। अरे। एन राजा आपरे दिन दूणी रात चौगणी बहुत ही अच्छी तरह राज करे और प्रजा रो दुख राजा खुद आपरो दुख समझता, प्रजा रे दुख रो निवारण कर देता। हाँ भाई। तो एड़ा हा राजा वीर विक्रमादित्य। अरे। तो उम्मीद करूं अपने भाईसणों ने आ कहानी, आ बात अच्छी लागेला। अगर आप सबने अगर वो वीडियो पसंद आवे तो उण वीडियो ने लाइक कर दीजो, हाथे हाथे चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, घंटी रो बटन दबान ऑल में सेट कर दीजो। दोस्तों, और जो आपरो प्यार स्नेह है, आपरो वो प्रेम है, अण प्रेम हूँ ई आपरी सेवा रे में हर रोज नई नई मारवाड़ी बात लेन आया करूं। तो आपरो सपोर्ट बनाए राखजो और पासा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।